उद्यम सहस्रकिरणोऽखिल जीवजालं संजीवयन् करुणया नयति प्रवृत्तो त्वत्पादसेवनरताः सुजनाः प्रपन्नाः श्री बादरायण हरी सो सुप्रभातम। बादरायण हरी बदरीवास जाऊन असेल। बादरायण हरी सर्व पाप दूर करतल्या तू जागृत जाऊ का उठा लोकांतो सहस्रकिरण अखिलम जीवजालम सूर्य म्हणा उदया येऊन गेलो पुरा जीवजंतूंक जीव म्हणून कोण असं तांकां सगळ्यांक तो जागृत करता। उद्यम सहस्रकिरण अखिलम जीवजालम संजीवयती ताका संजीवन म्हणून उपास आमी पुरा न्हिदर आसात डेड म्हणून सांगेल तशें आसल्यांक उपास जागृत करून एक्टिवेशनान हाडता। सहस्रकिरणो अखिल जीवजालम संजीवयन करुणया नयति प्रवृत्तो तांचे वेर दय करून घेवन तागेले मोवाळ वता बालसूर्य सकाळचे वता सरळ म्हळ्यार हात येता तशी मोवाळ हाता न्हू पुरा जीवजंतूक तो जागृत करता। त्वत्पादसेवनरताः सुजनाः प्रपन्नाः मात्र नाही चांग जीवन करतले देवाला आराधन करतले सज्जन सगळं तुगेले सेवक तयार जाली ती हें देखून देवा इतलें सगळं तयार जाला तूं उठा का सूर्य उदयला पुराजन तांगेल्या कामां तूं वता आसत पुराजन जागृत जाली ती अशी सूर्याक दयेन सूर्य कोणा निमित्त उठयता की देवाला आज्ञा कसले सूर्य समेत आयला तुवें जागृत जावं का खंय आमगेल्या देव मंदिरांत